जॾहिं ॻाल्हि थी दादू जा 3 माण्हू रहिजी विया जेके ॻणाइण घुरिजनि। उस्ताद सां गॾु मंजूर सखीरानी जो नालो अचणु घुरिजे। जेकॾहिं असां ग्रामर जी ॻाल्हि कयूं था त मोहम्मद सनेजे जो नालो अचणु घुरिजे। ऐं अयाज़ खे अंग्रेज़ीअ में ट्रांसलेट करण वारो मुनीर सोलंकी साहब जो नालो अचणु घुरिजे। 3 माण्हू आहिनि जिनखे यादि करणु खपे। बहरहाल ख़ुशी थी अदी जेको किताबु लिखियो आहे इन खां अॻु में मूं भेण सीमा जो बि किताबु पढ़ियो। किताबु ॾाढो ऊचो हो, हीउ एतिरो ऊचो कोन्हे। ॿई असल में छा थो थिए त असां कुझु बि कयूं असां हेॾी दिलि वारा बि थी वञूं न, असां औरत खे नथा सहूं त अदीब थिए शाइर थिए। सची ॻाल्हि आहे। असां चाहींदासीं त हीउ जीअं न पीर चवंदा आहिनि त हीउ मुंहिंजो मुरीद थिए, हर कोई चवंदो आहे त मुंहिंजी शागिर्दारी थिए, हीउ मूंखां सिखे, हिनखे मां सेखारियां, हिनखे काफ़ी वधीक नथो अचे। हीअ वॾी ॻाल्हि थी वई आहे असांजे सिंधियुनि जे लाइ। शाबस आहे हिननि खे। सिंधीअ में चयो न लत खोड़े बीठियूं आहिनि त न छॾींदासीं अलाह तव्हांखे असां शाइरी करे ॾेखारींदासीं। एतिरे क़दुरु मूंखे ख़ुशी थी तव्हांजे नाले जहिड़ी आहे शबाना दादू में आहे शायदि भई मूं हुनखे चयो त तूं छोकिरो आहे, तूं मर्द आहे, छोकिरी न आहे। यार छा हिननि जी जेको फ्लो आहे लफ़्ज़नि जो ऐं थ्रो आहे जेको ख़्याल जो, मूंखे सम्झ में नथो अचे कि हीअ जेके घरनि में वेठियूं हुयूं उन्हनि एॾो शाइरीअ खे एॾी बेबाकीअ सां एलानिया लफ़्ज़नि खे खणी किताबनि में आंदो आहे। न पर मूंखे लॻे थो तव्हां सभु सुखिया आहियो, सताव आहियो, ख़ुशि आहियो, नौकरनि आहियो, तव्हांखे कहिड़ी ज़रूरत आहे दर्द जी हो में? हा ॿाहिरी तकलीफ़ आहे, अदबी तकलीफ़ आहे, इल्मी तकलीफ़ आहे। भई छा साईं त ॾिसो न असां बि औरत जे मथां इन करे क़ुर्बान आहियूं त असांजी अमा बि औरत, नानी बि औरत, ॾाॾी बि औरत, औरत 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 माना उहा न हुजे त असांजो ही त बयान ई ग़लति आहे। न पर ही न हुजनि त ग़ज़ल ई कोन ठहंदो। उहो त पोइ ॻाल्हाईंदासीं इन ते। असल में छा आहे त हिननि जो जेको हस्ते रोक थी आहे न असांजी अदीबाउनि जी, शाइराउनि जी, हिन महिल थोरो मूंखे इहा सुजागी नज़र आई आहे त आमन सोलंकीअ जे करे शायदि छोकिरियुनि जे करे ऐं असांजे बलड़ी जे कुझु दोस्तनि जे करे छोकिरियुनि जी हिकिड़ी अदबी संगत काइमु शुरू थी आहे। न त सुवाल ई नथो थिए त उहो फ़हमीदा रियाज़ बि ईंदी हुई असांजी सिंधी अदबी संगत में, कोई हुनखे सिर्फ़ु आशिकी मशकी जे लाइ ठीकु तालीम मिलंदी हुई, शाइरीअ जी हुनखे ॿुधण लाइ कोई बि तयारु न हूंदो। मां शायदि आहियां सिंधी अदबी संगत में वेंदी, बोल्ड मारी हुई, तमामु सुठी शाइरा हुई, पर हर कोई चाहींदो त हिनजी तारीफ़ कई, माना हुन क़िस्म जी तारीफ़ कई। भई असांजो मर्द एॾो किनो आहे, ख़ासि तौर ते शाइरीअ में एॾो किनो आहे जो कुझु बि हुजे हेॾी दिलि वारो छो न हुजे, जॾहिं हिन अदबी संगत में फ़हमीदा तमामु फ़हमीदा औरत। मां नथो सम्झां त असांजी सिंधी शाइरनि में एॾी बोल्ड औरत हुजे। हुन तमामु घणा वॾा बोल्ड क़दम खयां, पर सिंधी अदबी संगत में हाणे हिकिड़ो क़दम खयो आहे जेका मां सम्झां थो इहो क्रेडिट अदी सीमा तव्हां ॾे ॾींदो। असांजे हैदराबाद में